जय सेवालाल, नमस्कार, राम राम। भाई भेनो, तम मार छो, म तमारो छूं। म आदेश लगू तीन वणा निवडणूक लढाताणी निवडन भी आवगो। तम मन निवडन दिने, तमार म उपकार कोनी भूलेवाळो, पण आबेर वणा तम मन निवडन लायेन चाय। अब आतरी वणा निवडन मन आवो तो तमार खाता पर या 20 लाख रुपया भरियूं, तमेन हरेकेन म घरकुल दियूं, वावडी दियूं, तमार कर्जा भी माफ कर नाकियूं। नी रे भिया, गेजे वणान तू निवडन आयूं करन केतो अन 15-15 लाख रुपया हमारे बैंकेरे खाते पर घालियूं करन केतो, अब तू 20 लाख रुपया नाकियूं केरोची, हमेन काई तारो भरोसो कोनी आरो भिया। हानू हानू कोनी भाई, मन तमार खाता पर 15-15 लाख रुपया देणो कोनी हियो। करन म केरो छूं, आबेर वणा तम मन निवडन दो, लारे तमार रेगे जको 15 लाख रुपया, अब 15 लाख रुपया, 5 लाख रुपया व्याज, असे 20 लाख रुपया तमार बैंकेर खाता पर नाक दूं छूं। पण तम मन एका निवडन दो। तमार रेगे जको 15 लाख रुपया अन 15 लाख रुपया व्याज सगट तमार खाता पर म 20-20 लाख रुपया नाकियूं करन तमेन म वचन देरो छूं एक वणा। काई घुमारो छी भिया, आबेस लगू घुमा घुमान हमार सारी दाढ़ घाल दिनो। आशार मारी हम घणी आशा देखरे ते। भिया, तू जनधन खाता वगाड़ेन लगाड़ो तो, वोम भी 1 रुपया छेनी, अब वु खातो भन भन खातो हेगो छ। 50-50 रुपया तो खातेम नाको हे तो। आपका दुष्काळ भी पड़गो तो भिया, एकादी हाटे पुरता तो पिसा दिनो हे तो वेरी, हमार खाता पर 15 लाख रुपया नाके वाळा। कोनी, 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 एक वणा निवडन दो, तमेन पाणी पराय दूं छूं म, तमार पाणी भी सोय कर दूं छूं, अन तमेन पाणी पराय सोय रे आळो कोनी। काई निवडन दा बाई, निवडन आवच जको खावच। रेंडिया मन संडास खोली मळी ती, जको भी खाल दे, घरकुल मळतो, जको भी खाल दे, भाटा वटा लेगे, विटे भी वटा लेगे। हमारो विटो खाताणी तमारी ढेरी बढरी छ भिया। आजी मतदान मांगेन आवगो छी, तोन भी काई घर संसार चलायेर मालम छ रे? देश चलायेन निकळो छी। पण मन एक वणा निवडन दो बाई, तमार गरीबी हटा दूं छूं, तमेन म श्रीमंत बणा नाकूं छूं, तमार गरीबी जर ना हटाए तो मन को। तू ज्यादा भूषाणी बोल मत रे भिया, तू हमार गरीबी कोनी हटाओ, तू हमार गरीबीने हटा द्यावो छी। हानू मत बोले बाई, तू म घणो ईमानदार नेता छूं। मतदान करो, तमार से कर्ज माफ करे वाळो छूं म। आपणा शेतकरी कर्ज माफ करे वाळा हे तो पिसा भी गोळा कर नाको तो, पण से विजय मल्या सारी गठड़ोच वटा लेगो। अन तू का कोनी वोन पकड़ो रे भिया? हमेन तो के हतो। अन ईमान इनाई माईती हेट खींच लेती।